अरे इधर देख के करना। आप ओए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त देखा, एकरा आ चुके हन हमन घूमे बर हमर घर पास के पार्क में, अउ फुल एंजॉय करबो संगवारी हो। तो यहाँ पे welcome करत हूँ आप मन के। अउ एती देखा, एहर मोला ही देखत हे कि घुसो जल्दी, अउ ओ डहर welcome करत हूँ, तेती ला नहीं देखत हावे। त देखा एला, तो चलो आगे ले एंजॉय कर। तो संगवारी हो, यहाँ आबे तो एकदम मस्त सुकून लागथे। और मतलब कि 5, 5:30 बजे के बेरा हरे, तो दिन भर तो घर में हमन ह अपन अपन काम में व्यस्त रहिथन, है ना। और महूँ ह रहिथों, आप मन ल पता ही है। तो संगवारी हो, शाम कुन के बेर में हमन ह मस्त इहाँ अपन माइंड फ्रेश करे ल भी और वॉकिंग भी हो जाथे हमर मन के। तो ये कना देखो, निशु मोर कन कुचुर पुचुर गोठियात रहिस हावे। तो हमर मन के चलत हे गोठ बात। तो चलो आगे ला देखना है का का गाना में डांस किया है। फेवरेट गाना एक ठन अउ डाले हे संगवारी हो, एक मोए मोए, हाँ, सिर्फ बस मोए मोए करथे। नहीं रे, सबके मोए मोए। नहीं, नहीं, शो। अब हमन कहाँ आएन घूमने? पार्क आए हैं। कितना दूर? बहुत दूर है ना। रिक्शा में बैठ के आए हैं क्या? कि बाइक में आए हैं? पैदल। या ऑटो में जाएंगे भैया, ऑटो में। नब्बू दीदी बोल, मोए मोए। ये तो पानी टंकी है। कौन सा? यही, इसमें पानी भरा है। वो स्विमिंग पूल है। अब पानी टच करके आएंगे। वाह। नहाएंगे उसमें, नहाएंगे निशु। जा नहा के आ। वहाँ दे। ओए, इसके पापा आ गए। बिल्लू। वहाँ देखा था। ए दे, ऐसे ही बोलते हैं पापा को। तू कौन सा क्रीम लगाई है बता? कौन सा क्रीम लगाई है? बारा वाला। तो उसका नाम? तो बहुत देर तक हमन बैठ के बातचीत करेन संगवारी हो, ओखर बाद अंधेला भी होते रहिस हावे, काबर कि अभी दिन बहुत लेट से ढलथे, तो फिर बोलेन कि चलो झूला वूला झूल के भी इंजॉय कर लेथन। ओखर बाद फिर सब झन झूलेन, एती निशु के पापा घलक आगे रहय, तो वहू ह झूलत रहिस हे। अउ सब झन अपन अपन एहम झूलत हन। अउ एती देखव एला चुटर्री ला, चटर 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 कतरा सारा बोलथे संगवारी हो, एक सांस में डोकरी दाई ए ओहर। तो देख सकथो कितना, मतलब कि अंधेला एकदम नहीं होए हे, अउ अभी दिन है ना बहुत लेट से ढलत हे, त वो पार्क भी अब एकदम अच्छा है कि 7 बजे के बाद ही बंद होथे। तो सब लइका लोग मन के झुलई उलई चलत हे, अउ इसने मजा ही आ जाथे, है ना, एंजॉय करबे त। और सब झन इसने साथ में आबे त मजा आथे। त ये देख सकथो, तन ओकर बाद फिर हमन ह पार्क से निकल के घर जाबो संगवारी हो। त ए पर अउ डोकरी दाई ह अपन मम्मी पापा साथ खड़े होके कतना गोठियात रहय, तेला घलक सुनो संगवारी हो। ओकर जो गोठियाई हे, वो ह ना लाउड स्पीकर हरे, ओहर एको कनिक बंद नहीं होय, टेप रिकॉर्डर हरे, एको कनिक बंद नहीं होय, जइसे ना वइसने छी हरे निशु ह। त चलो ओकर ओरिजिनल गोठ ल सुनो, अगर आवाज आत होही त। बोल। अरे ये गार्डन और हो गया रात। हो गया रात, गार्डन सो गया, हम लोग को भगा। तो पार्क से आके संगवारी हो निशु के घर भी करे, त निशु के घर गेन अउ देखो पॉपकॉर्न ला प्रसाद के हमन ला बांटत हावे अउ फुल कॉमेडी चलत रहा है। अब ए पार के तो अउ गोठ बात ला सुनहू त आप मन ला मजा ही आ जाही, काबर कि जो हिसाब से मैं थंबनेल डाले हूँ कि निशु घर कोनो लड़की देखे बर आए हे ऐसे करके, तो ओला देखहू ना, तो ओला सुन के तो आप मन ला मजा ही आ जाही। चुटरी ला देखो, चुटुर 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 ओखर चलतेच रिहिस हावे। तो चलो एंजॉय करो फुल। निशु बोल। निशु क्या नाम है? अच्छी लड़की है। अरे निशु, तेरे घर में कौन गांव से सगा आए हैं रे? लड़की देखने? हाँ। आई? कुछ नहीं बताया। अरे निशु, ए निशु, पसंद है निशु? वीडियो, वीडियो। चाय दी से पसंद है कि नहीं? हाँ, चाय दी वो पसंद आई कि नहीं आई है? अरे दूल्हा। हाँ। रिश्ता पक्का। पसंद करा। रिश्ता पक्का हो गया निशु? हाँ, कर दे, जोर से बोल। हाँ, बोल, बोल। रिश्ता पक्का हो गया, बोल। वाह, मैं कहा, पक्का हो गया? देख, खुद मत बोलना, रिश्ता पक्का हो गया। करना हुई है कि लव तो कर लेना दीदी। हमार मन के चाय पियत ले जा। डाउट होई तो पूछ ले भाई, एकदम बिल्कुल। दूल्हा देखो, पहली बार दूल्हा गला टूरी के साथ बात करत हे। अरे निशु, देखे तोर दाई के रिश्ता फिर से पक्का होथे यार। वाह, एकरे से भी अरे का ना। हे भगवान। पहले खाना वाना खाके। तो एक ना संगवारी, निशु के पापा फुल कॉमेडी हरे, अउ ना ओकर मम्मी ला ही कहत रहे कि तोला देखे बर आए हन, अइसे करके पूरा मजाक चलत रहिस हवे। ओतना मतलब कि कॉमेडी कि पेट पेट फूल गे रहे संगवारी हो हंसे के मारे। वइसने ना निशु घलक अपन पापा सन फुल कॉमेडी हरे, अतना बोलथे, अतना बोलथे, जेन ला भी आगे आप मन सुनहू ओकर चुटुर मुटुर ला। वइसने कहाथे अपन मम्मी ला, "हाँ, रिश्ता पक्का हो गया", अइसे करके। तो ये प्रैंक संगवारी हो, है ना, और कॉमेडी रहिस हवे। तो चलो निशु के गोठियाई सुनो। अरे तो बाहर में आती था पानी तो। हाँ। तेरी कौन कौन है फ्रेंड, बता। वो कायना नहीं है। हाँ। कौन है? बानी? हाँ। नब्बू दीदी? नहीं है वो। अरे वो नहीं है? और मैं? हाँ। मैं भी हूँ ना। और क्या क्या बता रही थी पुराने घर का? पुराने घर में थी, तब तो वो मारे। तेरे को? क्यों? बानी तो मेरे को। अच्छा, बानी और तेरे को मारते हैं क्या सब लोग? तो फिर हम दोनों वो दे, कौन डराने आया रे निशु, बता दे इसको, बता। कैसे निशु? अब नहीं आएगी वो, हम लोग का वीडियो बन रहा है, डर के भाग गई। बोलते ना। डर के भाग गई। मजा आया, डर के भाग गई। अउ संगवारी हो, निशु आज अब्बड़ दिन में आहे हमर घर, मोर साथ काम बूता करे बर, ना निशु? हाँ बोल ना। ये देखो संगवारी हो, निशु ना भाजी तोड़त हे। अउ बहुत सारा काम करिस हे बे। का का काम करिस निशु? भाजी तोड़ी। अउ क्या क्या की? झाड़ू लगाई, ना निशु? तो संगवारी हो, निशु मोर साथ झाड़ू लगाई, वहाँ भात साग रांधत हे। का सब्जी बनात हस निशु? भाजी। भाजी अउ दाल। अउ ओला कोन कोन लड़थे, लड़ाई करथे, उन लोग को नाम बता दें जल्दी जल्दी। चाइना लड़ती है। अउ तो नब्बू दीदी को बोल। नब्बू दीदी भी लड़ती है। और चाइना भी लड़ती है। और हम लोग सबसे रहते थे, आती थी वो। हाँ ना, सब कोई लड़ाई करते रहते हैं क्या निशु? हाँ, और सबसे रहते थे। हाँ। वो नहीं रहती थी मम्मी, वो नहीं खेलती। और सभी लोग लड़ाई करते हैं निशु सा। और हमारे घर आती है तब अच्छा लगता है कि नहीं लगता? लगता है। और मेरे को अपने घर ले जाएगी? हाँ, ले जा। ले जाएगी ना? और बड़े पापा भगा देंगे तो मेरे को कहाँ रहूंगी मैं? अब हम दोनों बाहर पलंग बिछा लेंगे। हाँ। और सोएंगे। सोएंगे संगवारी हो, सोएंगे। त संगवारी हो, देखे हम निशु के चुटुर चुटुर गोठियाई ला, ना निशु? अब हमारे घर आके ना मजा आथे, ना निशु? हाँ बोलते जाना तब तो सुनेंगे। हाँ। अब यहाँ संगवारी हो, सब्बो भाजी हमर निशु ह टोर डरिस। यहाँ देखो, जल्दी जल्दी आओ, रांधा अपन खाए बर का बोलना रे। जल्दी से आओ। जल्दी से आओ भाई, मैं बना रही हूँ फिर खाना। मैं बना रही हूँ खाना। एकदम टेस्टी वाला। एकदम टेस्टी वाला। और लाइक करना, सब्सक्राइब करना। लाइक करना, मत करना वीडियो। हाँ, देखना, फुल वॉच करना बोलो। फुल वॉच करना। फुल वॉच करना संगवारी हो। तो चलो, हमन के गोठियाई चलत रही और निशु साथ आज रील्स बनाबो ना निशु, नाचबे का निशु? का वाला में? गुड्डू के। दीदी आहे पलना झुलाए बर कहाथे निशु हा, त उही नाचहूँ कहाथे संगवारी हो। और यही बुला लेंगे। हाँ, गुड्डू को यहीं बुला लेंगे ना। अरे, हाँ, लाइक भी करना और सब्सक्राइब भी करना। ठीक है, टाटा, बाय। डांस करते मिलेंगे, बोलो। डांस करते मिलेंगे। बाय संगवारी हो। सही कॉमेडी करथे यार। ओ, जब खेले बर भागी जा। तो फुल कॉमेडी चले संगवारी हो, ये वीडियो यहीं तक।